Welcome to Time News Studios. You are watching 7 p.m. Bulletin. और अगर आज तक ना सिर्फ दहशतगर्द हमला कर सकते हैं मगर इंतहा पसंदी की बात भी कर सकते हैं तो फिर हमारा नेशनल एक्शन प्लान भी नाकाम है। हमारे मुल्क में जो दहशतगर्द है उनका कमर अभी तक नहीं टूटा है, लेकिन हमारा रियासत का नाकामी है कि अगर बैरून मुल्क का साजिश कामयाब होकर हमारे मासूम शहरियों को कत्ल करवा रहे हैं। मैं नहीं कह रहा हूं कि शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो को इंसाफ दिलवाए, मैं कह रहा हूं कि मेरा शहीद मजदूर जो अपना मजदूरी करते हुए उसका गला कटाया जाता है उसको जरूर इंसाफ दिलवा दो। खुदारा आओ, रियासत का काम है अपने लोगों को तहफ़्फ़ुज़ देना। रियासत माँ की तरह होती है। मुझे एहसास है इस चीज़ का कि इस माँ ने आपका हक अदा नहीं किया। हिम्मत करें और चल कर आएँ और इनकी दाद रसी करें। मैं इमरान खान साहब को ये कहना चाहती हूँ कि ये लाशें रख के आपके मुंतज़िर हैं। इनकी जो तकालीफ हैं, इनकी जो लाशें हैं, उससे क्या आपकी ईगो बढ़ी? पाकिस्तान अहिड़ी धरती आहे जिते शहीदन खे भी एहतजाज करणो पवंदो आहे। हिते हर शइ महांगी ऐं आवाम जो रत सस्तो आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जूं कोयटा में धरणे दौरान ॻाल्हियूं। बिलावल चयो त दहशतगर्द हमलनि मां साबित थियो त नेशनल एक्शन प्लान नाकाम आहे ऐं अञा ताईं दहशतगर्दनि जी चेल भी नाहे टुटी। इहा रियासत जी नाकामी आहे त ॿाहिरें मुल्कनि मां पाकिस्तान में दहशतगर्दनि खे मदद मिली रही आहे। मरियम नवाज़ चयो त 5 ॾींहं गुज़रण बावजूद वज़ीर आज़म इमरान खान हज़ारा बिरादरी खे आथत ॾियणु नाहे पहुतो। मुतासिर कुटुंब लाश रखी अव्हां जो इंतज़ार करे रहिया आहिनि। रियासत मां जीअं हूंदी आहे, पर अफ़सोस आहे त इमरान उहो हक़ अदा नाहे कयो। असां मचसाने ते सियासत नथा कयूं। मरियम नवाज़ वज़ीर आज़म सां मुखातिब थींदे चयो त जेकॾहिं अव्हां ज़िम्मेवारियूं निभाइण में नाकाम थी विया आहियो त पोइ बि हिमत कयो, कोयटा अचो ऐं मुतासिरनि खे आथत ॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं मरियम नवाज़ धरणे दौरान पोरियतनि जे क़त्ल ते वारसनि सां ताज़ियत बि कई। बलूचिस्तान हुकूमत मचसाने जी जांच लाइ JIT जोड़ण जो फ़ैसिलो करे वरितो। ज़रियनि मूजिब JIT खे वाक़े सां गॾु लाॻापियल खातनि जी लापरवाही बाबति जांच करण जो टास्क ॾिनो वेंदो। वज़ीर आज़म इमरान खान जी सदारत में इजलास दौरान मच वाक़े जी जांच में अगभराई समेत मुल्क जी मजमूई सिक्योरिटी सूरत-ए-हाल ते ब्रीफिंग। वज़ीर आज़म जे कोयटा दौरे बाबति मुशावरत। मच वाक़े जे मुतासिर कुटुंबनि खे मुआवज़ो या पैकेज ॾियण ते बि गौर। हज़ारा बिरादरी तरफ़ां वज़ीर आज़म जी आमद खां अॻु मक़तूलनि जा लाश दफ़नाइण खां इनकार। कोयटा बाईपास ते 5 ॾींहं बि लाशनि सूधो धरणो जारी। रत जमाईंदड़ सी दौरान धरणे में औरतूं ऐं ॿार बि शामिल। कोयटा में मचसाने ख़िलाफ़ शटरबंद हड़ताल। वापारियुनि पारां एहतजाज तौरु कारोबारी मर्कज़ बंदि रखिया विया। सिंध सूधो मुल्क के मुख्तलिफ़ शहरन में मचसानी ख़िलाफ़ धरणा जारी। कराची में 19 मुख्तलिफ़ जायन ते धरणन सबब ट्रैफिक मुअत्तल। नुमाइश चौरंगी, शाहराह फैसल, कामरान चौरंगी, नाथा खान ऐं ॿियनि इलाक़नि में हज़ारा बिरादरी सां बदी जे इज़हार लाइ धरणा। शहरन खे अच वञ में परेशानी। कराची एयरपोर्ट वेंदड़ रस्ता बंद हुजण सबब केतिरियूं ई उॾामूं देर जो शिकार। कराची ऐं लाहौर वेंदड़ उॾामूं बि मुअत्तल थी वियूं। इस्लामाबाद, लाहौर, हैदराबाद, घोटकी, नवाबशाह, कंडियारो, कश्मोर, गाजी खुआवर, कोठड़ी, जाम साहब ऐं ॿियनि शहरनि में बि धरणा। मजलिस वहदतुल मुस्लिमीन जे सर ते धरणनि दौरान हज़ारा बिरादरी सां बदी जो इज़हार। मचसाने में मुलविस जवाबदारनि खे जल्द अंजाम ते पहुचाइण जो मुतालबो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जूं इंट्रा पार्टी चूंडूं। बिलावल भुट्टो ज़रदारी बिना मुक़ाबले चेयरमैन चूंडिजी वियो। नयर बुखारी सेक्रेटरी जनरल, फैसल करीम कुंडी इंफॉर्मेशन सेक्रेटरी ऐं रुखसाना बंगश सेक्रेटरी फाइनेंस चूंडिजी विया। समूरनि उहिदेदारनि बिना मुक़ाबले कामयाबी माणी।
सिंध असेंबली पार्लिमानी सेक्रेटरीज़ जी पघारुनि ऐं मरातन में वाध जो बिल मंज़ूर करे वरितो। 25,000 रुपया पघार खणंदड़ पार्लिमानी सेक्रेटरीज़ खे बिल मंज़ूर थियण बाद 1,60,000 रुपया पघार मिलंदी। मादनियात खाते के सूबाई वज़ीर शबीर बिजारानी तरफां कारूंझर जबल ते खोटाई लाइ 6 कंपनीज़ के लीज़ ॾियण जो एतराफ़। सिंध असेंबली के इजलास में सवालनि जो जवाब ॾींदे शबीर बिजारानी चयो त इलाइक़े वासियुनि जे एहतजाजनि बाद कारूंझर ते खोटाई मथां पाबंदी लगाई वई। कारूंझर ते 36 मिलियन टन ग्रेनाइट जो मौजूद है। मामले की जांच लाइ जुड़ियल कमेटी रिपोर्ट तैयार करे वरिती। वॾे वज़ीर आॾो रिपोर्ट पेश कई वेंदी। सिंध असेंबली के इजलास दौरान सवालनि जो जवाब न मिलण ते नुसरत सहर अब्बासी जो गोड़। सूबाई वज़ीर शबीर बिजारानी ऐं नुसरत सहर अब्बासी हिक ॿिए सां तेज़ थी विया। नुसरत सहर अब्बासी चयो त मादनी वसीलनि जी खोटाई बाबति स्कीम ते केतिरो कमु थियो आहे। स्पीकर चयो त तव्हां घर जी एड्रेस ॾियो, TCS ज़रिए रिपोर्ट उमाणी वेंदी। सिंध हाई कोर्ट कारूंझर जबल के आलमी विरसो करार ॾियण लाइ कमेटी जोड़ण जो हुकुम ॾेई छॾियो। कारूंझर जबल ते तहक़ीक़ जो भी हुकुम चीफ सेक्रेटरी सिंध के कमेटी में यूनेस्को ऐं सियाहत खाते सूधो ॿियनि शोबनि जे माहिरनि खे शामिल करण जो हुकुम। अदालत कमेटी जी रिपोर्ट 4 हफ़्तनि में तलब करे वरिती। सिंध हाई कोर्ट में कारूंझर जबल जी गैर कानूनी कटाई ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कई वई हुई। The whole number of electors appointed to vote for President of the United States is 538. Within that whole number, a majority is 270. The votes for President of the United States are as follows. Joseph R. Biden, Jr. of the state of Delaware has received 306 votes. Donald J. Trump of the state of Florida has received 232 votes. The announcement of the state of the vote by the President of the Senate shall be deemed a sufficient declaration of the persons elected President and Vice President of the United States, each for the term beginning on the 20th day of January 2021, and shall be entered together with the list of the votes on the journals of the Senate and the House of Representatives. The purpose of the joint session having concluded, pursuant to Senate Concurrent Resolution 1, 117th Congress, the chair declares the joint session dissolved. डोनाल्ड ट्रंप जे हामिन जे कांग्रेस जे हमले खां कुछ कलाकनि बाद सदर जो बाइडन जी कामयाबी जी मंज़ूरी। डेमोक्रेट सां वास्तो रखंदड़ जो बाइडन अमेरिका जो 46हों सदर बणिजी वियो। जो बाइडन 20 जनवरी ते अमेरिका जे नए सदर जी हैसियत में हल्फ खणंदो। वॉशिंगटन में 21 जनवरी ताईं एमरजेंसी लागू। अमेरिकी कांग्रेस के गडियल इजलास दौरान ट्रंप के हामिन की चढ़ाई। कैपिटल हिल की इमारत में भंजड़ा। पुलिस और मचरियल माण्हुनि विच में चकरनि दौरान 4 शहरी मारिजी विया। केतिराई पुलिस अहलकार ज़ख़्मी। पुलिस 52 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। हमले दौरान कांग्रेस जा मेंबर जान बचाइण लाइ सीटुनि हेठियां लिकी विया। वॉशिंगटन में कर्फ्यू लागू। ट्विटर अमेरिकी सदर ट्रंप जा चिड़ ॾियारींदड़ पैगाम डिलीट करण बाद खेसि 12 कलाकनि लाइ ब्लॉक करे छॾियो। ट्रंप जो फेसबुक अकाउंट बि 24 कलाकनि लाइ ब्लॉक। IG सिंध मुश्ताक महर DSP CIA टंडो अलहयार असलम लांगा के मुअत्तल ऐं रिवर्स करे छॾियो। ऑर्डर में ॼाणायो वियो आहे त असलम लांगा ख़िलाफ़ इंक्वायरी हलंदड़ आहे। मुअत्तली दौरान CPO में मुक़ररु हूंदो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस वारे टियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।